ते का देखथस बे? मैं देखत नहीं हूँ, मैं सोचत हूँ। का सोचत हस? मैं ये सोचत हूँ, फलाना ओतेक बड़े हवा जहाज हा, वो भी लोहा के, बादल के ऊपर ले कइसे उड़त होही? वाह, का ठायदार प्रश्न पूछे फलाना। एखर जवाब तो बस एक झन दे सकथे। कौन? लाल बुझक्कड़। हाँ, लाल बुझक्कड़ बाबा, आवस गा। अरे, आओ, बैठो बाबू, बैठो। हाँ। का? हाँ। कइसे ढंग के आ हव गा? लाल बुझक्कड़ बाबा, हमन एक ठन सवाल धर के आ हन, बता सकबे गा? अरे बाबू, आज तक कोई सवाल हा कुछ फरक खाय हे? वाह, तभे तोर पास आ हन गा। हाँ, त ले, जल्दी पूछ डरो बाबू, पूछना है तो, मोर पास टाइम नहीं है। बाबा, प्रश्न अइसन हे। हाँ, हाँ, हाँ। कि हाँ, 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 हाँ। अतेक बड़े हवाई जहाज, वो भी लोहा के। हाँ, हाँ, हाँ। बादल के ऊपर ले कइसे उड़त होही बाबा? अरे वाह, का ठायदार प्रश्न पूछे हस बाबू। अइसन टाइप के प्रश्न मोर दिमाग में ना बाबा, 24 घंटा घूमत रथे एकदम। अच्छा। हाव बाबा, हाव। वाह, ज्यादा टाइम पास मत करो बाबू। अब सुनो, पहिली हवा जहाज ला पहाड़ के ऊपर में बिठाथे बाबू। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर बाद बाबा? ओखर बाद हवाई जहाज ला बड़े जन बांस में हुदरथे रे बाबू। तहन, तहन? तहन का, हवाई जहाज फुर से उड़ जाथे। ऐसा जरूर, ऐसो। अरे यार, हमर मन के दिमाग में इसने आइडिया काबर नहीं आय? काबर कि हमन लाल बुझक्कड़ नो हरन। का हो गे? अरे यार, मैं एक ठो प्रश्न पूछे बर भुला गेंव यार। का प्रश्न? अतका बड़े हवा जहाज ला पहाड़ के ऊपर कोन चढ़ात होही यार? एखर जवाब तो बस एक झन दे सकथे। कौन? लाल बुझक्कड़।